खाते पीते आदमी, घर के आदमी, ये दे, ये दे, ये पेट है वहाँ। गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार। संगवारी हो, सुबह सुबह अपन मन पहुंच गए हन बाड़ी, जो कि स्टार्ट करबो अभी छीता तोड़ई अपन मन ह। यहाँ से स्टार्ट करबो बाहर से, और सूर्य देव भी निकल गए हे। तो कुछ इस प्रकार से लगे हुए हे फल मन ह, लेकिन अभी छोटे हे मन ह। आगे चलथन, देखथन एक आध ठो मिलथे तो यहाँ पहले देख लेथन अपन ठोक बजा के। ये तो नहीं पाके हे, यहू नहीं पाके हे। देखो इस प्रकार से फरे हुए हे छीताफल, जो कि फर गए हे अभी। चलो अभी तोड़ डरेन अपन मन छीता, पूरा अतना निकले हे, देख सकते हो। फिलहाल अभी खाबो अपन मन जाम, काबर छीता तो अभी खाए के लायक नहीं रहा है, इसे दुरुग जही बेचाए बर। तो अभी अपन मन जाम खाथन, बहुत ही सुंदर जाम। सुबह सुबह नाश्ता के तौर पे यही मिले। दूध पी डरे हैं मम्मी, चल दी का वो? ठीक है, जाऊँ कदे, जाओ जी। तो आज हरे हमार घर पीता, जो कि अभी बने के चालू नहीं हो है, माड़े हे दाल हा। और आप मन ला सादर आमंत्रण है, आहू आप मन हा। हाँ, बढ़िया जल्दी आबे अउ। ओ, तेरे। बीड़ी मत दे कर गा एला। का बात का? ये बिगड़त हे डोकरा हा। नहीं, ये बिगड़त हे या। अभी तो खूब पैसा कमात हे, एला तो लूटना चाहिए तोला, ते लूटत हे। पेंशन मिलथे तोला? हाँ, एला मिलथे, एला लूटे कर। भारी दू दू ठो धरे वहा दे। पेंशन नहीं पालो, पेंशन के चक्कर में। धर गुल्लू, धर, धर, धर। धर रे गुल्लू। हाँ। कोन ला मनात हे रे? दादी ला। अब मैं खाए ला हुआ है आज? हाँ। का का देबे? बड़ा सोहारी। बस बेसी करता बे, कुदारी ल धर के सुबह सुबह काला कोड़त हस रे? मट्टी। हैं? मट्टी कोड़बे कि मछरी ल कोड़बे? चलो गाइस, अभी हो गए ना अपन मन नहा खोर के रेडी, और साथ में हमारे घर चलत हे पितर के तैयारी, जो आलू आलू कटई और साथ में उड़ान चूल्हा बरई। तो फिलहाल अभी खाथन अपन मन खाना। आज तो चटनी है, सब्जी में दाल है और भात है मस्त। तो अभी छानबो अपन मन पिसान पूड़ी के लिए। देख ले, जितना बनाना है उतना बना। ये देख, किलो में दे। ठीक है, चलो भिड़थन अब पिसान साने बर, खोदरा करके पानी डाल देथन पहली तो। अभी गोला तो तैयार हो गए हे, अब एला चपका म चपक के अपन मन पूड़ी बनाथन। तो भिड़थन अब पूड़ी डाले बर, पूड़ी बने बर तैयार हे। और राम बेलत हे, ले चलत हे डाल के अपन ह पूड़ी यहाँ पे ऐसे डालबो। तुमन कहाँ आथो रे? अबे हमर घर तुहर ले ज्यादा चुरत हे। देख, आ दे पूड़ी पूड़ी हमर घर। हैं? हमर घर चुरत नहीं ज्यादा। पजान साले ले। चलो, हमर पूड़ी तो रेडी हो गए हे। अब बरा के स्टार्टिंग चालू हो जी, अब बनी। तो अभी बज गए 3 और अभी खात हूँ मैं खाना, जो एक घाव खा के अउ सूत गए रहूँ, तो अउ उठ के अभी अउ खात हूँ एक घाव। तो आलू बटर और चना है और साथ में दाल। खाना वाना बाबा जी जमात हस भारी दोपहर कन भी खाना नहीं खास? तो खाना का? काबर नहीं खास? देखत हस हमर पेट ला कैसे निकले हे ते? खाते पीते आदमी, घर के आदमी, ये दे, ये दे, ये पेट है वह। थोड़ा बने से खाओ पियो गा। अब 10 घाव रेंगा चाहे 15 घाव रेंगा, तोर ऊपर है वो। तो गाइस, अभी आ गए हम यहाँ अपन ड्राइंग रूम में, जेकर फोटो मोला ये बनाना है। आज ड्राइंग ला एला बनात हूँ, आउटलाइन दे दे हूँ, लेकिन रेफरेंस नहीं होए के कारण अभी बना नहीं पात हूँ। काबर रेफरेंस के जो ओकर फोटो निकाले गे रहूँ, वो निकल नहीं पात हे। सुबह से मैं कोशिश करत हूँ। अब देखथन, अब पंचायत खुलही तभे अपन रेफरेंस निकल पाही और ड्राइंग आगे चालू कर पाबो। काबर मोबाइल में रिकॉर्डिंग करना होथे, एकर वजह से बड़ दिक्कत हे नहीं, मोबाइल से ही सारा चीज काम हो जात रहिस हे। तो देखथन जैसे भी अपन खुलही और तुरंत स्टार्ट करबो अपन ड्राइंग, जो कि ड्राइंग कुछ इस प्रकार से बनने वाला है। अभी तो आउटलाइन भी कंप्लीट नहीं हुए हैं। तो हमार डिलू भाई पहुंच गए, पितर नेवता दे रहे हों खाए बर। तो चलो अब खाना खवाथन एला। तो गाइस, अभी आहन अपन मन खा पी के आहन रवि गांव, जो डिफरेंस निकालना रहिस मोला, तो यहीं काबर गांव में तो निकलत नहीं रहिस हे, अउ साथ में अपन मन केबल ले हन, जो मोबाइल केबल, जो चार्जिंग ह बहुत कम चढ़त रहिस हे, अब चढ़ी, अब गदागद, अब फुल। 10 मिनट में 100%। गाइस, आप देख रहे हो, ये जो तालाब है, वो रवि मन के गांव के हरे, जिहाँ रवि ह रोज नहाए ला आथे ना रवि। मस्त देख सकते हो रवि मन के गांव में भारी भीषण क्रिकेट बल्लेबाज मन ह अपन प्रदर्शन ला निखारत हे। तो अभी बैट्समैन डीजे भाई अपन और बॉलर हे अपन टोमो। तो देखथन बल्लेबाज कैसे उठा के मार दिस हे, चौका जाए के देरी हे, बट रोक लिस हे खतरनाक फील्डर हमर बीच गोट्ठा। ए डाल दिस हे, अउ ये दे मार दिस हे, अउ रुक भी गे, अउ लो, बाय बाय रवि भाई, जात हन हमन, जात हन। तो गाइस, शाम के बेरा मस्त पुलिया में आके बैठ जा, मस्त चिरई मन चूहू चूहू करत रथे, एकर पूरा गैंग झूमत रथे, बहुत सारा चिड़िया देख सकथो किस प्रकार से झूमत हे मस्त। साथ में आकर बैठ के हमन खात हन अभी समोसा ला हन तेला, दू दू ठन हो गए हमन ला खात, पेट फूल गए हे। वैसे भी घर ले खाना खा के आए रहेन। चलो गाइस, आए के बाद मैं भिड़ गे रहूँ ड्राइंग बनाए बर, जो कि इतना हो गए हे, ओकर फेस कंप्लीट हो गए, जेला आप मन वीडियो के माध्यम से देखू बाद में। और अभी करथन ये ब्लॉग ला खत्म, अपन खाना खाए ल जाथन और मिलबो कल नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो ये ब्लॉग आप ला अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर करो, चैनल में नया हो तो सब्सक्राइब करते रहो। मिलबो इसी प्रकार धमाकेदार वीडियो के साथ। तो thank you for watching, bye.